सिंध के कॉन्फ्रेंस पार्टियुनि पीपी नून लीग पारां एमकेएम सां थियल मुआहिदे खे सिंध दुश्मन करार ॾींदे ऐलान कयो आहे त ईंदड़ इलेक्शन में कॉन्फ्रेंस धुरियूं गॾियल जमहूरी इतिहाद ठाहे पीपी सां मुक़ाबिलो करे पढ़ियल लिखियल नौजवाननि ऐं सिंध दोस्त माण्हुनि खे पार्लियामेंट में आंदो वेंदो। हैदराबाद के मक़ामी होटल में तरक्की पसंद पार्टी पारां सिंध क़ौमी कॉन्फ्रेंस मुनक़िद कई वई, जंहिंमें डॉक्टर कादिर मक्सी की सदारत में अहम फैसला कया विया। क़ौमी कॉन्फ्रेंस में अयाज़ लतीफ़ पलीजो, सैयद ज़ैन शाह, लाल शाह, गुलशेर शर, मसरूर शाह समेत बिन सियासी समाजी तंजीमुनि ऐं सिविल सोसाइटी से ताल्लुक़ रखंदड़ अहम शख्सियतुनि, सहाफ़ियुनि, वकीलनि, औरतुनि वॾे अंग में शिरकत कई। क़ौमी कॉन्फ्रेंस में डॉक्टर कादिर मक्सी चयो त पीपी खे माज़ीअ मां सबक़ हासिल करणु घुरिजे। जॾहिं बिटे निज़ाम ख़िलाफ़ सिंध रोडनि ते निकिरी आई त असेंबली मेंबरनि पंहिंजा रस्ता ई मटाए छॾिया। अॼु वरी सिंध खे ललकारियो पियो वञे। असां बिटे निज़ाम जे वक़्तु हिननि जो अहिड़ो हशर कयो जो कासिमाबाद में ऐं सॼी सिंध में हिननि जा MP MLA झंडो पीपी जो हणी ॿाहिराड़ी में न वञी सघंदा। क़ाइम अली शाह, निसार खोड़ा, मुराद अली शाह जिथे विया उते बेदन ऐं टमाटनि जा बूथ में वसकारा थिया, आख़िर गाॾियुनि ते झंडा लाइ भॼी विया। कॉन्फ्रेंस के खिताब कंदे अयाज़ लतीफ़ पलीजो चयो त सिंध कॾहिं बि पीपी MKM मुआहिदे के तस्लीम न कंदी। शहबाज शरीफ, बिलावल भुट्टो के सिंध बाबत फैसला करण जो को भी अख्तियार नाहे। सिंध जा मानू पाण ही सिंध बाबत फैसला कंदा। आपको ये अख्तियार किसने दिया कि आप पाकिस्तान भर के एडमिनिस्ट्रेटिव यूनिट्स को आप रिकॉग्नाइज कर रहे हैं? सिंध के तरफ से ये अथॉरिटी आपको किसने दी? बलूचिस्तान की तरफ से किसने दी? KPK की तरफ से किसने दी कि आपने कहा कि हम रिकॉग्नाइज करते हैं? जनाब आली शहबाज शरीफ साहब, सिंध कोई एडमिनिस्ट्रेटिव यूनिट नहीं है जिसको मजीद एडमिनिस्ट्रेटिव यूनिट में आप तकसीम कर रहे हैं। जॾहिं त सैयद ज़ैन शाह खिताब कंदे चयो त पीपी MKM इतिहाद जे ख़ात्मे ताईं क़ौम परस्त गॾिजी जदोजहद कंदा। जेकॾहिं कंहिं कानूनी वेढ़ जी ज़रूरत पई त उहा बि कई वेंदी। सिंध जे उन शऊर जी ऐं उन मोबे वतन माण्हुनि जी जदोजहद आहे जेके पंहिंजे वतन जी सभु दिफ़ा करणु चाहींदा। हर हिकु नंढड़ी तंज़ीम, फ़र्द, आलिम, वकील उनखे गॾे असीं जदोजहद कंदासूं। कॉन्फ्रेंस के मुश्ताक मीरानी, अयूब शेख, डॉक्टर बदर चना, जुल्फ़कार हाले पोटो, सिंधु नवाज़ गांगरो ऐं ॿियनि खिताब कंदे पीपी MKM मुआहिदे खे रद्द कंदे चयो त पीपी खे इक़्तिदार माणण लाइ सिंध जो सौदो महांगो पवंदो। कैमरामैन हसीब रिंद सां गॾु ज़फ़र हकड़ो, सिंध TV न्यूज़, हैदराबाद।